रिकॉर्डिंग स्टूडियो श्रीरामपुर। गे जान हरा दिला गो हो जानो बाजो हा कौ बाजवा सुनी सुनी फाटो हो करे जावा गे जान। हे गे जान मारा बाछरा हो जानो बाजो हा कौ बाजवा सुनी सुनी फाटो हो करे जावा गे जान। हे गे जान मिक्स बाय नीरज भाई। आगे पगल पगल कहो हनी बना देनी पगल कौने जन्म के सोना चुका रहनी बदला। आगे पगल पगल कहो हनी बना देनी पगल कौने जन्म के सोना चुका रहनी बदल। गे जान कैसे जमी दूसरा साथ बैठी के बरे जावा देखी देखी फटा तय करे जावा गे जान। हे गे जान हरा दिला गो हो जानो बाजो हा कौ बाजवा सुनी सुनी फाटो हो करे जावा गे जान। हे गे जान फोनमा पर बोलो हानी मीठी मीठी बोलिया लागो हमार जइया खाई के गोलिया। आगे फोनमा पर बोलो हानी मीठी मीठी बोलिया लागो हमार जइया खाई के गोलिया। गे जान राइटर राजेशवा के दुल्हा बनैनी तोड़ देनी प्रेमावा के डोरवा गे जान। हे गे जान हरा दिला गो हो जानो बाजो हा कौ बाजवा सुनी सुनी फाटो हो करे जावा गे जान। हे गे जान रिकॉर्डिंग स्टूडियो श्रीरामपुर।